हुणो धूड़िया पापा, मारे हल्दी बनाणी है, थे ले आया। हल्दी हल्दी करे, घी है घरे? घी तो मारे घणो पड़्यो है, पेड़ो कीड़ो गोयो सा दुआ कठोतरे में बनी भरोड़ी पड़ी है, घी री, दही री, थे ले आया, हल्दी ले आया मारे। जदे ही कठोतरे रे आखे पाखे मनी दूध रे आखे पाखे फिरे ज्यों फिरे। मना तो कदे ही होगन पड़े, रोटी को सोपड़ाई। गोयो सा दुआ वे जदे भेळो कियो, जी रोटी सोपड़ायो तो भेळो की करो? थे पीपा भरिया है जको मनो ठा है। थी मारा माथा फोड़ी करे मती ना, थी हल्दी ले आया, मटर, टमाटर, मिर्चो, धोणा, हेंग ले आया, धोणा पात्रे मती ना, मुझे हल्दी बनानी है, बीजे री मने ठा को है। ठीक है, मने ठा है, तू हल्दी बनावे जको पेल के कालिंगा रा खुपर बोटे जो मते बोटे। ते आडा आडा मत बोलो, हल्दी ले आया, हूँ हल्दी भी बनाई, काजू करी, मलाई कोफ्ता, हेंग बनाना आवे मने, हूँ हेंग बनाई पाछी दे तो आओ। हल्दी ले आओ रो 2-3 किला एक। इतरी घणी होवे है का कम पड़े? किलो एक टमाटर अन किलो एक मटर अन पा एक धोणा, किलो एक मिर्चों ले आए, बढ़िया हागड़ी रोंदे। ना हो, पा एक ले आया हल्दी की जगह पे रोंदे खा ले ना, एडो हार ले आओ, घी के पड़्यो एडो हार 4 किलो हार। तू तो कहती न मारे कठोतरे में घी घणो ही पड़्यो है। मैं कोई लगते ही रोंदो 15 दिन ठोको टाबरिया ना पे हैंग ठोक सो। लाणी में तो पापरी ले आया, नी लाणी में तो माथा फोड़ मैं करूँ मती, आई री हल्दी मैं खादी थी। तू रिया जे मते, हूँ ले आऊँ ते हल्दी मंगाई, हूँ थारे भेळो इसमें खीरा काकड़ी वाली सलाद वाली काकड़ी ले आई, चकुंदर है, उरे ब्योरा पे सलाद बनाई ठोको, रिया जे मते तो हूँ थारे घणी ले आई। बोला बोला ले आया, छोकरो मत कया ना, हल्दी बनाओ, पार्टी करो, आया तो थारा ढोकी जाए बाबरी हल्दी में टाबर मेरे होए, जे देखड़ी साथियों की करो। हूँ जणो तो कह दो, मैं को 4 किला ले आऊँ, ठोको है बीजी। आऊ अबे पाबरी हूँ ले आऊँ, जो बनाइन करे ना पे आप घर घर ठोको। ठीक है, तू ये रोटी और तैयार कर, हूँ जड़े ए आणो गयो हल्दी।